बोल लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनो, भगवान बड़ा सुंदर लीला करे हे, बाल लीला करे हे, बाल चरित्र करे हे। अउ बाल लीला तो भइया, ओहो, देखने ही हे, शोभनी ही हे। भगवान के कथा, भगवान के चरित्र, ओहो, जेकर पार आज तक कोई नहीं पा सके। सज्जनो, अति विचित्र हे भगवान की लीला। हाँ, भगवान के जन्म ले के अनेक कारण हे, बहुत अकन कारण हे। कोनो मन कथे भइया रावण ल मारे बर जन्म लिस, उही कारण होही का? अउ कोनो मन कथे नहीं भइया, राम जन्म लेके आइस त पृथ्वी के भार ल हरे बर आइस, धर्म के ध्वजा लहराए बर आइस। नहीं भइया, अनेक कारण हे। राम जन्म हेतु अनेका, राम जन्म के अनेक कारण हे, जेमे एक कारण हे मनु अउ शतरूपा ला वरदान देना। पिछले जन्म में मनु अउ शतरूपा रहे ते अखंड तपस्या करिस सज्जनो। अखंड तपस्या ला देख के ब्रह्मा अउ विष्णु के, हाँ, आसन घेरी बेरी डोले, आसन घेरी बेरी डोले, बइठे रहय सुंदर ब्रह्मा हा, सरस्वती खाना पोरसत हे, ब्रह्मानी हा खाना पोरसत हे। हाँ, ओतका समय ब्रह्मा के आसन डोल गे, कइसे करथस ओ? कइसे हलथस? सोझ बात बइठ के नहीं खाव कथे। अरे मैं नहीं हलंव त का हलत? ए दे आसन हलत, मोर आसन। त तोर आसन कार हलत हे? अरे का बतावंव ब्राह्मणी, हाँ, पृथ्वी लोक में मनु अउ शतरूपा नाम के राजा रानी हे, वो अखंड तपस्या करत हे, अउ उंकरे तप के प्रभाव से ही मोर आसन ह डोलत हे किहिस। त डोलत हे त जाव न, प्रगट हो जाव, अउ का मांगत तेल दे देव किहिस। अरे काला बतान, कई घांव चल देन, लेकिन वो आँखीच ला खोलबे नहीं करे, वो कहीं मांगबेच नहीं करे। ओसने शिव जी के आसन घलो डोलिस, ओसने भगवान श्री हरि के आसन घलो डोलिस। त ये तीनों कोई मन रहय ते निकलिस गा, अउ निकलिस सब कथे, चल तो जी, मनु अउ शतरूपा के अखंड तपस्या के कारण हमर आसन घेरी बेरी डोलथे, त चल का मांगथे तोल दे के आबो किहिस। अउ तीनों देवता मन गिस गा, अउ गिस तहने चिल्लाए लग गे, कथे, मांगो, मांगो, क्या चाहिए मांगो, हम तुम्हारे तपस्या से बहुत प्रसन्न हैं, मांग लो, मांग लो। त मनु महाराज रहय ते हा, अउ शतरूपा माता रहय ते हा, तपस्या करत हे, आँखी ल मूंदे हे। त शतरूपा माता रहय ते मने मन में कथे, कोन ला? मनु जी ला। कथे, महाराज, एमन तो मांगो मांगो कहत हे, आँखी ल खोलव का? कथे, हाँ, मत खोल आँखी ल किहिस। काबर? तपस्या काबर करत हन? मांगेच बर तो करत हन का? त एमन तो देबो कहत हे, आँखी ल खोलत हंव। कथे, हाँ, मत खोल। त काबर नहीं कथव प्रभु? हाँ, देखत हस, एमन के झन आए, एक झन नहीं हे आए ते मन। हाँ, एमन अब्बड़ कन हे, तीन झन आए हे मन। मांगो, मांगो कहत हे, मतलब एक झन नहीं हे। त इकर मन से हमला काम नहीं हे किहिस। त काकर से काम हे? हाँ, एकर बाप से हमला काम हे, इकर से हमला काम नहीं हे किहिस गा। हाँ, एकर सेती आँखी ल मत उघार, आँखी ल मूंदेच रख किहिस। आँखीच ल मूंदे रहिस, आँखी ल उघारिस नहीं सज्जनो। अउ अखंड तपस्या फेर करे लग गे। आखिरी में कथे, कइसे जी, मांगो मांगो कथन ते मन चिट न करे न पोट करे। हाँ, न आँखी ल उघार के देखे, त कइसे करबो? चल न भइया, कइसे करबो? नी मांगे त काला देबो हमन? जबरदस्ती थोड़े दे डारबो ला। हैं, कहीं मांगतिस त तो देतेन गा। ब्रह्मा अउ विष्णु रहय ते ह फेर वापस चल दिस भइया। हाँ, फेर वापस चल दिस। ओकर बाद, हाँ, फेर अखंड तपस्या एकर, अखंड तपस्या, फेर अखंड तपस्या एमन करिस। अब अखंड तपस्या करिस ना, तब अखंड तपस्या के प्रभाव से स्वयं भगवान ह आकाशवाणी करथे सज्जनो। आकाशवाणी करिस कि मांगो, मांगो, मैं तुम्हारे तपस्या से बहुत प्रसन्न हूँ, क्या चाहिए मांग लो किहिस। हाँ, तब मनु महाराज जी कथे, ये दे शतरूपा, अब आँखी ल उघारे के बेरा आ गे। हाँ, अभी एके झन आहे, जेकर से काम हे, तिही आहे। हाँ, मैं तुम्हर तपस्या ल बहुत प्रसन्न हूँ, कहत मतलब एके झन हे, अब आँखी ल हमन उघार सकत हन किहिस। हाँ, अब आँखी ल उघार के देखिस भइया, मनु शतरूपा रहय ते देखथे, आ प्रकाश, लक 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 प्रकाश, आँखी काम झिम मारे, आँखी ह खुलबे नहीं करे। ओकर शरीर तो पूरा भइया हड्डी के ढांचा बन गे रहय गा। काबर पूरा शरीर ला दियार चर दे रहय, केवल ए मुड़ी भर रहय ना, उही ह सही सलामत रहय, लेकिन ओकर पूरा शरीर जो मांस हे ना, ओला पूरा दियार मन ह चुन डर रहय। अउ जइसने भगवान प्रगट होइस ताने हिष्ट पुष्ट ओकर मांस भरा गे, अउ अभी जइसे मन घर ले आवत हे तइसे ओमन हिष्ट पुष्ट हो गे। तब तो दोनों हाथ जोड़ के बोले लगे गा, बोले कृपा निधान पुनि अति प्रसन्न मोहि जानी, अउ मांगहु बर जोई भाव मन, अउ महादानी अनुमानी, अउ महादानी अनुमानी। आहा, भगवान रहय ते कथे, तुमन वरदान मांगो, का चाहिए तुमन ला? अउ मोला महादानी समझ के वरदान मांगो किहिस। हाँ, दानी शिरोमणि कृपा निधि, अउ नाथ कहेउँ सत भाऊ, अउ चहहूँ तुम्हि समान सुत, अउ प्रभु सन कौन दुराऊ। तब तो महाराज मनु रहय ते दोनों हाथ जोड़ के कहे लग गे, बड़े ही विनम्र विनम्र भाव से, बड़ा ही नम्र भाव से किहिस, "महाराज, मांग ले, मांग ले कथस त मैं मांगत हंव, देबे का?" कथे। "हाँ, त ते मांग न जी, हाँ, एक नहीं ते 10 वरदान मांग, हाँ, अउ मैं दानियों में शिरोमणि, हाँ, मैं महादानी समझ के मांग, जो भी तुम्हारी इच्छा है ते मांग ले, आज मैं बहुत प्रसन्न हंव," किहिस। तब कथे, "का मांगंव प्रभु, मोर मन के एके ठन इच्छा हे, मोर मन के एके ठन कामना हे कि मैं तोरे जइसे बेटा चाहत हंव," किहिस। "मैं तोरे जइसे बेटा चाहत हंव, अइसने वरदान मोला दे दे," किहिस गा। तब तो भगवान राहय ते कथे, "तथास्तु एवमस्तु, ऐसा ही हो," किहिस गा। भगवान राहय ते आशीर्वाद दे दिस। ओकर बाद कहे लग गे शतरूपा ला, "देवी, आप भी कुछ मांग लो, क्या चाहिए आपको?" कथे। दोनों हाथ जोड़ के माता शतरूपा राहय ते कहे लग गे, कथे, "प्रभु, जो मोर पति देव मांगे हे ना, वो मोर मन ला भा गे, बड़ा सुंदर लगिस वो वरदान ह मोला, एकर सेती मोला उही वरदान ला महूं ल दे दे प्रभु," किहिस। "तथास्तु, ऐसा ही हो," किहिस। ओकर बाद, आहा, ओकर बाद फेर ओकर मन में भावना आइस गा। अउ माता शतरूपा राहय ते कथे, "लेकिन एक ठन वरदान अउ चाहत हंव प्रभु।" "एक नहीं 10 मांग ले देवी, का वरदान चाहिए?" किहिस। तब माता शतरूपा राहय ते मांगे हे सज्जनो, "सोई सुख सोई गति सोई भगति, अउ सोई निज चरण सनेहू, अउ सोई विवेक सोई रहनी प्रभु, अउ हम ही कृपा कर देहू," किहिस। ओहो, सोई सुख सोई गति, उही सुख, उही गति, उही भक्ति, उही विवेक, आहा, अउ उही रहन सहन, अउ उही ज्ञान मोला दे प्रभु, जे ते अपन खास ला देथस, अपन निजी ल देथस, उही ज्ञान, उही भक्ति मोला दे दे किहिस। आहा, भगवान राहय ते कथे, "तथास्तु, ऐसा ही हो," किहिस। अउ जइसने माता शतरूपा ला मांगत देखिस, हाँ, तहने ती मनु महाराज राहय ते तहू पुचपुचाय लग गे। कथे, "महूं एक ठन वरदान अउ मांग लेंव का प्रभु?" कथे, "एक ठन नहीं जी, 10 ठन मांग," किहिस। "मैं तो दे बर आय हंव ना, एक नहीं 10 मांग," किहिस। तब का मांगत हे मनु महाराज राहय ते हा? आहा, मनि बिन फन जिमि जल बिनु मीना, मनि बिन फन जिमि जल बिन मीना, मम जीवन प्रभु तुम्हरी अधीना, मम जीवन प्रभु तुम्हरी अधीना, मनि बिन फन जिमि जल बिन मीना। ओहो, मनु महाराज राहय ते कहे लग गे, "प्रभु, ते वरदान दूहूं कथस ना, ये दुनिया मोला हांसे चाहे थूके, ये दुनिया मोला पगला कहे चाहे कुछ भी कहे, हाँ, मैं एक ठन मोर मन के कामना हे, उही ला मैं मांगे बर जात हंव," किहिस। "मांग ले बेटा रे, तोला का चाहिए?" त मनु महाराज राहय ते कथे, "प्रभु, जइसे मनिहार सांप जो होथे मनि के बिना नी रहि सके, अउ जइसे मछली ह पानी के बिना नी रहि सके प्रभु, क्षण भर के लिए जीवित नी रहि सके, बस ओसने मोर जीवन ह ना तोर अधीन रहय," किहिस। "हाँ, तोर अधीन रहय। जब तोर से वियोग होही मोर, जब तोर से बिछोह हो जाही, वो दिन मोर प्राण ह मोर शरीर में मत रहय, तोर बिना मैं जी के मत रहंव," किहिस। "उही मोला प्रेम दे, उही वरदान दे," किहिस। भगवान राहय ते तथास्तु कह दिस सज्जनो। एकरे सेती तो, हाँ, एकरे सेती तो महाराज दशरथ ह मर जथे गा। राम ला 14 साल के बनवास होथे ना, तो वरदाने म ओसने मांगे सज्जनो। एकर सेती महाराज दशरथ ह प्राण ला त्याग देथे। हाँ, अच्छा ये बताओ, लइका ला दाई जादा प्रेम करथे कि बाप ह? लइका ला कथों, सबले जादा प्रेम कोन करथे? महतारी करथे त बाप करथे? कइसे नी का वो, हैं? लइका ला कोन जादा प्रेम करथे कथों? माँ ह? बाप ह? अरे हाव कहा नहीं त नहीं का, वइसे मुड़ी ल हाव कहू तभो समझ जाहूँ, नहीं कहिके डोलहू तभो समझ जाहूँ। तुमन अइसे अइसे करथव त मोला समझ नहीं आय। हाँ, देख, माँ ह कहत, माँ हो, हाँ, त ले त बता भला, महतारी अपन लइका ल जादा प्रेम करथे, त राम ह 14 साल बर बनवास निकल गे, त कौशल्या त नी मरिस वो, हैं? कौशल्या त नी मरिस कथों। अउ ओकर बाप ह मर गे दशरथ ह। बोल लखन सिया रामचंद्र की जय। माता कौशल्या एकर सेती नी मरिस सज्जनो, काबर वो जानत रहिस, वरदान ही ओसने मांगे हे। सोई सुख सोई गति सोई भगति, अउ सोई निज सरन सनेहू, अउ सोई विवेक सोई रहनी प्रभु कृपा कर वह वर देहू। त ओला भगवान के जानत रहिस ओ गा, कौशल्या माता ओला ज्ञान रहिस हे, ओला चेतना रहिस, वो जानत हे ईश्वर हे। हाँ, ये केवल मोर बेटा भर नो हे, बेटा बन के आए हे, लेकिन वो जगत पिता हरे। एकर सेती माता कौशल्या ह नी मरिस गा, काबर वो जानत हे 14 साल बर बनवास जाही तभो कोई फरक नी पड़े, अउ इहाँ रही तभो कोई फरक नी पड़े। काबर? हरि व्यापक सर्वत्र समाना, अउ प्रेम से प्रगट होहि मैं जाना। हाँ, बिन पग चलै सुनै, बिन काना कर, बिन कर्म करै विधि नाना, आनंद रहित सकल रस भोगी, बिन बानी बक्ता बड़ जोगी। वो तो बिना मुंह के बोल लेथे जी, बिना आंखी के देख लेथे, बिना हाथ के पूरा काम कर लेथे, बिना गोड़ के दौड़थे वह। त अइसन परमात्मा ला ते कहाँ खोजे ल जाबे कि वो तो हर जगह व्याप्त हे। जर्रे जर्रे पे खुदा, कथे ना पैगंबर साहब ने कि जर्रे जर्रे पे खुदा। कबीर साहेब घलो किहिस, मोको कहाँ ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास। अउ बाबा तुलसी घलो किहिस गा, हरि व्यापक सर्वत्र समाना, अउ प्रेम से प्रगट होहि मैं जाना। ईश्वर हर जगह हे, कण कण में ईश्वर हे। हाँ, एकर सेती माता कौशल्या ह नी मरिस सज्जनो, अउ महाराज दशरथ राहय ते अपन प्राण ला त्याग दिस। महाराज दशरथ के मरे के एक ठन कारण अउ रिहिस हे, काबर ओला सराप रिहिस हे अंधरी अंधरा के। हाँ, अंधरी अंधरा सराप दे रिहिस हे। कब जी? ओहो, एक समय के बात हे, महाराज दशरथ राहय ते शिकार खेले ल गे राहय सज्जनो। शिकार खेले ल गे राहय, त ओतकी समय, हाँ, श्रवण कुमार राहय ते अपन अंधरी अंधरा माता पिता ला कांवर में बोहि के तीर्थ धाम करा के वापस आत राहय, उही सरजू नदी के तीर में आइस। तब अंधरी अंधरा कहे लग गे, बेटा श्रवण, हमला बड़ जोर से प्यास लगत हे बेटा, पानी होतिस ते ला के पिला देते रे। माता पिता के बात ला सुन के श्रवण कुमार राहय ते कांवर ला उतार दिस दाई ददा हो। अउ कांवर ला उतारे के बाद तुमड़ी ला लेके सरजू नदी के किनारे पहुंच गे अउ सुंदर पानी ला तुमड़ी में भरत हे। अउ जइसने तुमड़ी में पानी ला भरत राहय ना, तो पानी के आवाज बुड़बुड़ बुड़बुड़ आइस गा। पानी के आवाज बुड़बुड़ बुड़बुड़ आइस, अउ वो पानी के आवाज ला कोन सुन डरिस? महाराज दशरथ सुन डरिस। अउ महाराज दशरथ के मन में का भाव आगे, लगथे सरजू नदी में कोनो जानवर ह पानी पिए बर आवे हे, अउ पानी पियत हे, ये विचार करके शब्द भेदी बाण छोड़ दिस सज्जनो। अउ जइसे शब्द भेदी बाण छोड़िस, जाके श्रवण कुमार के छाती में लग जथे। श्रवण कुमार राहय ते हाय राम, अइसे किहिस अउ प्राण ला त्याग दिस गा। अउ जइसने हाय राम किहिस, एती महाराज दशरथ मन में विचार करे लगे, कोई हाय राम कहत हे, एकर मतलब वो कोनो जानवर नो हे, कोनो पशु पक्षी नो हे भइया, वो तो कोनो मनखे बरोबर लगत हे। दौड़त गिस महाराज दशरथ, देखथे तो का देखथे, वो छाती में बाण लगे हे श्रवण कुमार के। श्रवण कुमार राहय ते दर्द में तड़पत हे सज्जनो, अउ दर्द में व्याकुल हे, राम राम करत हे। ओहो, महाराज दशरथ राहय ते कथे, ओहो, आज मोर से का अनर्थ होगे, आज मोर से का पाप होगे, मैं आज अपन अबला भांचा ला स्वयं अपन हाथ से मैं मार डरेंव। हे परमात्मा, अइसे कहतेच श्रवण कुमार राहय ते कहे लगे, मामा, ते अगर चाहत हस, ते अगर चाहत हस कि मोर से कोई गलती मत होय या मोर गलती के मैं प्रायश्चित करना चाहत हूँ, अइसे तोर मन में विचार हे ना, ते एक काम कर महाराज, ये दे तुमड़ी में पानी ला भर के मैं रखे हूँ, मोर दाई ददा मन प्यास के मारे मरत हे, ये तुमड़ी के पानी ला लेके जाके मोर माता पिता ला पिया देबे। लेकिन खबरदार, सावधान, पानी पियाए से पहिली ते मोर माता पिता से गोठियाबे मत, काबर वो जान जाही ना कि दूसरा हरे कहिके, तो हाथ से पानी नी पिए किहिस। अउ वो तुमड़ी के पानी ल धर के महाराज दशरथ राहय ते अंधरी अउ अंधरा करा गिस गा। अउ जाके पानी ल अइसे ओकर हाथ में धरावत हे, त अंधरी अंधरा राहय ते कहे लगे, का होगे बेटा रे, ते कइसे नी बोलस बेटा, पानी ल ते कइसे हाथ में धरात हस रे? श्रवण कुमार, बेटा, श्रवण, का नी बोलस बेटा? का हमर से भूल होगे बेटा? हमर से का अपराध होगे लाल? ते हमर से बात कार नी करत हस? बेटा, जब तक ते बात नी करबे ना, हम ये पानी ला पीबे नी करन। हमन प्यास में भले मर जाबो, लेकिन ये पानी ला हमन हाथ में नी लगान किहिस। अंधरी अंधरा के बात ला सुनिस तो महाराज दशरथ मन में सोचथे, कथे, अगर एमन पानी नी पीही तो पानी के बिना एमन ह तड़प तड़प के मर जाही। आहा, मोर ऊपर तो पाप ऊपर पाप लग जाही भगवान, एकर सेती मजबूरी में मोर बोलेच ला पड़ही। अइसे सोच के महाराज दशरथ राहय ते कहे लग गे, कथे, बहिनी, मैं तोर भाई हरंव, मैं हा मुंह बोला भाई हरंव, मोर नाम दशरथ हे किहिस। हाँ, त मोर बेटा कहाँ हे, मोर श्रवण कुमार कहाँ हे महाराज? ते कइसे तुमड़ी में पानी धर के लाहस, मोर बेटा कहाँ हे किहिस? राजा दशरथ राहय ते का करबे? राजा दशरथ राहय ते दोनों हाथ जोड़ के बिनती करे लग गे, का बतावंव बहिनी, मोर से बहुत बड़े पाप होगे, मैं बहुत बड़े अपराध कर डरे हंव। आज मोर बाण से आज श्रवण कुमार के मृत्यु होगे। मैं ओला जंगली पशु पक्षी समझ के ओकर ऊपर मैं शब्द भेदी बाण छोड़ देंव। वो हाय राम कहत प्राण ल त्याग दिस। अब ये दे पानी ल मैं तुमन ल पियाए बर लाए हंव। श्रवण कुमार मरे से पहिली किहिस, मोर दाई ददा ल पानी पिला देबे, पानी ल पी लो किहिस गा। जइसने दशरथ के बात ल सुनिस अंधरी अउ अंधरा राहय तेहा, व्याकुल हो गे दुख में, बेटा के वियोग में तड़पे लग गे, कहे लग गे, "हाय बेटा रे, हाय सरवन, हाय बेटा, हाय बेटा, हत रे पापी, हम अंधरी अंधरा, हमर आँखी कान नी दिखे, हमर एक ठन आँखी के सहारा एक ठन लाठी रहिस, हमर बेटा सरवन कुमार, तहू ला आज तेह मार दे। अब हमन तो बेसहारा हो गेन, बेअदर हो गेन, ओकर बिना हमन का जी के रबो? आज ये तन ले प्राण ह निकले परत हे, ये तन में प्राण रहना नहीं चाहत हे। लेकिन खबरदार, सावधान हो जा महाराज दशरथ, आज एक अंधरी अंधरा अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के मरत हे, ओसने जा मैं श्राप देवत हों, एक दिन तहू अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के मरबे, जा मोर श्राप हे।" अंधरी अउ अंधरा राहय ते दिल खोल के हृदय से श्राप दे देथे महाराज दशरथ ला सज्जनो, अउ दोनों कोई प्राण ला त्याग देथे जी। एक ठन कारण यहू हे महाराज दशरथ के मरे के। बोल लखन सिया रामचंद्र की।